राम राम सारें गी। ते चलो, अज्ज दी वीडियो दी शुरुआत करचै। ते किश दिन पैह्लें में अपने इंस्टाग्राम उप्पर Q&A आह्ली स्टोरी लाई दी ही ते बड़े सारे रिएक्शन होंदे ओह्दे उप्पर, कोई 80 दे 90, 100 दे करीब करीब। ते किश बड़े गै ज़्यादा शैल होंदे, जि'नेंगी पढ़ियै मेरा मन एकदम खुश होई जंदा, में गदगद होई जन्नी होन्नी। ते इक ओह्दे बिच इक सवाल हा ते में आखेआ कि चलो, में नुहाड़े उप्पर इक वीडियो बनागी, ठीक ऐ। ते बिच मिगी टाइम निं लग्गेआ, अज्ज थोह्ड़ा टाइम हा, में सोचेआ चलो अज्ज वीडियो शूट करी लैनी चाहिदी। लेकिन पिच्छें थोह्ड़ी आवाज़ आवा दी और मिगी मेद ऐ कि इस माइक दी बजह कन्नै आवाज़ थोह्ड़ी क्लियर होग ते ओह् उस आवाज़ दी बजह कन्नै डिस्टर्बेंस नेईं होआ दी होग। ते सवाल बड़े सारे हे ते में सोचेआ चलो किश उं'दे चा सवाल, सवाल निं होंदे, सिर्फ गल्लां होंदियां, ते उं'दे उप्पर डिस्कशन कीती जा। ते चलो शुरू करने आं और में तुसेंगी सनानी आं कि वाकई तुस लोक इन्ना प्यार दिंदे, इन्ना, मतलब, मिगी लगदा कि में शायद काबिल बी निं आं, पता लगदा कि मिगी पता कि इन्ना काबिल निं ऐ में। में इक इंसान आं और मेरे बिच बड़ी सारी खामियां न, कमियां न, बड़ी सारियां चीज़ां होंदियां, लेकिन फ्ही बी तुस सारे जने इन्नी शैल शैल गल्लां आखदे, इन्नी शैल शैल कमेंट करदे, जिसी पढ़ियै में सच्च आखा नी, में बड़ी ज़्यादा खुश होन्नी और में होर मोटिवेट होन्नी कि ओके, में होर ज़्यादा कम्म करना, होर ज़्यादा शैल कम्म करना। ते चलो, में तुसेंगी सनानी आं कि केह् केह् सवाल हे आए दे। ते इक एह् सवाल हा कि आपकी ज़िंदगी का सबसे खूबसूरत पल कौन सा है? ते एह्दे उप्पर में स्टोरी बी लाई दी ही कि जिसलै मेरियां स्हेलियां मेरे कन्नै होंदियां ते जिसलै मेरे मम्मी पापा बड़े ज़्यादा खुश होंदे। मम्मी पापा खुश होन, एह्दे कोला खूबसूरत पल केह्ड़ा गै होई सकदा? मतलब कि उं'दी जेह्की जगह होंदी साढ़ी ज़िंदगी बिच, उसी एक्सप्लेन करने दी जरूरत निं ऐ। सारें आस्तै उं'दे मम्मी पापा बड़े ज़्यादा खास होंदे, जां फ्ही शब्द गै निं होंदे हैन कि उं'दी जेह्की जगह जां फ्ही ओह् जेह्के साढ़े आस्तै हैन, उस चीज़ गी एक्सप्लेन कीता जा। ते दूआ, मेरी स्हेलियां, मेरी ज़िंदगी च मेरी स्हेलियां मेरे आस्तै खजाना न, क्योंकि अज्ज दे टाइम बिच में बड़े लोक दिक्खे दे न जेह्के आखदे कि साढ़े दोस्त असेंगी धोखा देआ दे, एह् करा दे, ओह् करा दे, पर नेईं, मेरी लाइफ बिच मिगी दोस्ती बड़ी शैल थ्होई। निक्के होंदे थमां अस कट्ठे आं, मतलब अस इक दूए कन्नै रेह्, चाहे साढ़े कन्नै किश बुरा होआ दा हा, चाहे साढ़े कन्नै किश शैल होआ दा हा, मतलब दुख सुख बिच अस निक्के होंदे कोला इक दूए कन्नै आं। ते भगवान कोला मेरी इ'यै प्रार्थना कि अस कल अग्गें बी इ'यां गै कट्ठे रौह्चै। ते मेरे आस्तै दोस्ती दे बड़े मायने न, क्योंकि मेरे कोल ओह् नेह् लोक हैन जि'नें दोस्ती नभाई। और move to the next question. ते एह् इक सवाल नेहा हा, वैसे इक कॉम्प्लीमेंट हा। There are many influencers and vloggers in our Jammu, but you are the most talented and most finest artist on Aagge. Thank you so much इन्ने शैल कॉम्प्लीमेंट आस्तै। लेकिन ठीक ऐ, हर इक इंसान बिच अपना अपनी टैलेंट ऐ, अपनी अपनी कला, और अस कुसै गी कुसै कन्नै कंपेयर निं करी सकदे। हर इक इंसान बिच अपनी इक बक्खरी खूबी ऐ ते सारे अपने आप बिच फाइनेस्ट आर्टिस्ट गै न। ते अगला सवाल हा, दीदी अपनी पॉजिटिविटी का राज बता दो, बस कैसे रह लेते हो इतना पॉजिटिव? हाँ, बिल्कुल, में बहुत पॉजिटिव इंसान आं, में नेगेटिव चीज़ें गी लेइयै बी बड़ी पॉजिटिव आं। लेकिन ऐसा हमेशा कोला नेहा हा। किश साल पैह्लें धोड़ी में बी बहुत नेगेटिविटी ही मेरे अंदर, केह् आखदे उसी, इनसिक्योरिटीज़ हियां, बड़ा किश हा। लेकिन बल्लें बल्लें अपने आप ओह् चीज़ ठीक होई। शायद उम्र दे स्हाब कन्नै होंदा, जेल्लै तुस इक मैच्योर आह्ली एज बिच होंदे, अपने आप तुं'दे बिच पॉजिटिविटी आई जंदी। ते एह्दे बिच कोई राज आह्ली गल्ल निं ऐ। बड्डी गल्ल एह् ऐ कि कन्नै में सारी डोर जेह्की अपनी ऐ, ओह् रब्ब हत्थ छुड़ी दी, उ'नें मेरे कन्नै जो करना, उ'नें ठीक गै करना। बाकी अगर मेरे कन्नै किश बुरा होगा, ओह् मेरे कर्म दे, ओह् ते में भोगने गै भोगने न। ते बस इ'यै गै, जादा सोचना निं, ओवर थिंकिंग निं करनी, अपनी इक डेली रूटीन बनाओ, रूटीन दे अकॉर्डिंग कम्म करो ते सारा किश ठीक गै होना, कोई जादा फंडा निं ऐ एह्दे बिच। ते अगला हा, your simplicity is your charm, never let it fade. हां, सिंपलिसिटी बी निं आखी सकदे, पर हां, इ'यां रौह्ना मेरा कंफर्ट जोन ऐ। में हमेशा गै इ'यां रेही, ते हून अगर में अपनी जिंदगी च किश चेंज करङ, मिगी ओह्दे बिच एडजस्ट होने गी प्रॉब्लम होनी। तां गै कारण एह् ऐ कि में बचपन थमां गै इ'यां रौंह्दी आवा नी आं। हून मेरा इक बेसिक नेचर बनी चुकी दा, और कुसै दा बी जेह्का मूल स्वभाव होंदा, ओह् नेईं बदली सकदा ऐ कदें बी। ते में इ'यै नेह् रौह्ना, में बदलना बी की ऐ? You have every single quality. ऐसा निं ऐ, मेरे बिच बड़ी सारियां कमियां न, बड़ी सारी खामियां न। हून तुस इत्थै मिगी हसदे दिखदे, पर ऐसा निं ऐ। में रोन्नी बी ऐं, करलानी बी ऐं, रोह् बी चढ़दा मिगी। लेकिन हां, में कोशश करनी होन्नी आं कि अपने अंदर दी स्किल्स गी इंप्रूव करां। मतलब, मिगी कोई बी गॉड गिफ्टेड टैलेंट निं ऐ, ते में सोचनी कि अपने आप दी स्किल्स इंप्रूव करने। ओह् में कोशश करनी होन्नी आं कि में हर इक चीज़ सिक्खां, फ्ही उसी अपनी जिंदगी बिच अप्लाई करां। तो एह् ऐ, क्वालिटी दा पता निं ऐ, लेकिन हां, स्किल इंप्रूव करने बिच बड़ा बिलीव करनी होन्नी आं में अपने आप बिच। ते जेह्का मेन क्वेश्चन हा, ओह् एह् हा कि can you share your college journey and how to change your own behaviour like introvert to extrovert? गल्ल बिल्कुल सच्च ऐ कि में बड़ी ज़्यादा इंट्रोवर्ट ही, ते एक्सट्रोवर्ट अजें बी निं होई दी आं पूरी तरह कन्नै, अजें बी मेरे बिच बड़ी शाइनेस ऐ। पर ओह् इन्नी हारी होनी बी चाहिदी। में निं चाह्न्नी कि में बिल्कुल एक्सट्रोवर्ट होई जां, लेकिन हां, मेरे बिच कॉन्फिडेंट नेहा हा पैह्लें, ते ओह् कॉन्फिडेंट डेवलप होएआ। एह् कोई 1-2 साल दे बिच तुस आखी सकदे। में तुसेंगी गल्ल सनानी आं, इक उर्फी जावेद ऐ, ठीक ऐ, ओह् जो बी करदी, जि'यां बी करदी, ओह् नुहाड़ी लाइफ ऐ, ओह्दी मर्जी ऐ, ओह्दे पर में कोई टिप्पणी निं करना चांह्दी। लेकिन उ'न्नै ना इक गल्ल आखी कि में बड़ी लीस्ट कॉन्फिडेंट आं, लेकिन में प्रिटेंड करनी होन्नी आं कि मेरे बिच बड़ा कॉन्फिडेंस ऐ, ते ओह्दी बजह कन्नै ऐसा होई दा कि हून में वैसी गै होई दी आं कि प्रिटेंड करदे करदे वाकई कॉन्फिडेंट उठी आए दा। ते गल्ल एह् जेही ही कि जेल्लै में व्लॉगिंग करना शुरू कीती, ओल्लै में इंट्रोवर्ट ही जां मेरे बिच कॉन्फिडेंट नेईं गै हा, इंट्रोवर्ट जो बी आखी सकदे तुस। ते जेल्लै में व्लॉग्स अपलोड कीते, सारे लोकें इन्ना अप्रीशिएट कीता, सपोर्ट कीता, ते फ्ही में बूस्ट होई ओह्दी बजह कन्नै कि ठीक ऐ, में ठीक कम्म करा नी आं। ओह्दी बजह कन्नै मेरा कॉन्फिडेंट जेह्का डेवलप होएआ ते में इंट्रोवर्ट टू एक्सट्रोवर्ट होन लगी पेई। ते अजें बी लेकिन बड़ा झक्क ऐ मिगी पब्लिक प्लेस बिच, अजें बी बड़ी तरीके दा मिगी थोह्ड़ा झक्की जन्नी होन्नी बड़ी गल्लें बिच में। लेकिन ठीक ऐ, इन्ना गै होना चाहिदा, एह्दे कोला ज़्यादा में एक्सट्रोवर्ट होई बी निं सकनी ऐ। ते रेही गल्ल स्कूल कालेज दी, स्कूल कालेज बिच में बड़ी ज़्यादा इंट्रोवर्ट ही। जिसलै अस 10th धोड़ी पढ़े ते उत्थै अपना स्कूल हा, अपने ग्रांऽ च स्कूल हा, ते कोई ऐसा मसूस निं होएआ कि कॉन्फिडेंट निं ऐ जां ऐ, ओह् असें कदें बी परखना निं होएआ, ठीक ऐ। लेकिन जिसलै 11th 12th च गे, अस थोह्ड़े घरा दूर गे, उत्थै स्कूल हा, बड़े बच्चे हे, इंटैलीजेंट बच्चे हे, इकदम कॉन्फिडेंट ज़ीरो होई गेआ, इकदम नैगेटिविटी आई उठी, जिसी आखदे नी कि मिगी एह् लगदा हा कि में जिंदगी च किश निं करी सकदी, मेरे बिच कोई खूबी निं ऐ, में किश निं, किश निं, किश निं, अपने आप गी इकदम ज़ीरो समझेआ। सेम कालेज टाइम बी उ'ऐ चीज़ ही, अपने आप गी गै आपूं गै मौका निं दित्ता, अपने आप गी आपूं गै घट्ट समझेआ। फ्ही जेल्लै कोविड आया, कोविड बिच इकदम फ्री हे, फ्री माइंड हा। ओह्दे दौरान में एमए बिच एडमिशन लैती। ओल्लै में पोइट्री बगैरा लिखी दी ही। जेल्लै में उत्थै अपनी पोइट्री बगैरा सनाई, उ'नें अप्रीशिएट कीता। फ्ही मिगी लग्गेआ, अच्छा, मतलब, में एह्दा मतलब ठीक करा नी आं। ते बस, कोविड टाइम गै ज़्यादा बूस्ट होएआ हा। ओल्लै मेरे कोल फोन आया, जां फ्ही सोशल मीडिया पर लोकें गी दिक्खेआ कि लोक किन्ने एक्टिव न, होर फ्ही में सोचेआ कि अगर एह् करी सकदे ते में बी करी सकनी आं। फ्ही में कोशश कीती, होर कोशश करदे करदे 2020 कोला लेइयै 2024 बिच आइयै कोशश रंग लाई, होर सारा किश चला दा। बाकी इंट्रोवर्ट अजें बी ऐ में, होर में इन्ने इंट्रोवर्ट रौह्ना बी ऐ, लेकिन इक कॉन्फिडेंट डेवलप होएआ, होर ओह् अजें होआ दा, क्योंकि परफैक्शन कदें कुसै बिच निं औंदी ऐ। हमेशा जिंदगी भर तुसें अपने आप उप्पर कम्म करना पौंदा। शायद फ्ही बी इन्नी परफैक्शन निं होंदी ऐ, लेकिन हां, जिन्नी बी ऐ ठीक ऐ। होर बड्डा हत्थ जेह्का ऐ, ओह् मेरे मम्मी पापा दा। मेरे मम्मी पापा बहुत सपोर्टिव न, बड़े ज़्यादा सपोर्टिव न, अप्रीशिएट करदे। होर मेरियां स्हेलियां, मतलब, अगर असेंगी बिंदरा लग्गन लग्गोगा नी कि अस इत्थै थोह्ड़ा फील करा ने आं, लो फील करा ने आं, ते साढ़ा व्हाट्सऐप उप्पर ग्रुप बनना, ओह्दा नाम कोई ऐसा होना एकदम धमाकेदार, ते ओह्दे उप्पर जो जो मोटिवेशनल स्पीचां होनियां, ओह् फ्ही अस गै जानने होन्ने आं, जेह्दी बजह कन्नै अस बूस्ट होन्ने होन्ने आं। मतलब, मेरी स्हेलियां मिगी रब्ब दी देन, इ'नें दोस्ती भगवान सारें गी देऐ, ते तां गै तुस पाजिटिव रेही सकदे। होर बड्डी गल्ल एह् ऐ कि एह् बड़ा मैटर करदा कि तुं'दे आस्सै पास्सै लोक कनेह् न। अगर तुं'दे आस्सै पास्सै लोक नैगेटिव होङन ना, तुस जिंदगी च किश बी निं करी सकदे। ते मेरी जिंदगी बिच में उन्ने गै लोक रक्खे दे जिं'दे कोला मिगी पता कि में हमेशा पाजिटिव रौह्ना, होर मिगी उं'दे कोला कदें कोई हानि निं होई सकदी ऐ। फिलहाल जो जो मिगी पता ही मेरे बारे, में तुसेंगी सनाई ओड़ेआ। ते अज्ज दी वीडियो इन्नी गै ही, शायद इन्नी लंबी वीडियो बी निं ऐ एह्। ते मिगी मेद ऐ तुसें लास्ट धोड़ी दिक्खी होनी। ते मिलगे इक नमें व्लॉग कन्नै, क्योंकि मेरा चैनल मोनेटाइज होई चुकी दा। ते होप सो मिगी पेमेंट होन लगूगा। जिस दिन मिगी पेमेंट होगी, पूरा लंबा व्लॉग होगा, ओह्दे उप्पर भी पूरी तुसेंगी सनांग में कि'यां केह् कीता। फिलहाल मोनेटाइज होई चुकी दा, हून ओह् एडसेंस जेह्का औंदा, ओह् औना मिगी, फ्ही ओह्दे बाद साढ़ा प्रोसेस होना। ते चलो, मिलगे इक नमीं वीडियो कन्नै। उसले धोड़ी राम राम।